श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. माझ्या लाडक्या बाळा, एक स्वप्न पूर्ण झालं तेवढ्यात दुसरं तुटलं. तुझ्या आयुष्यात माणसे आले, त्यांनी तुला प्रेम दिलं. आज मी तुझ्याशी बोलतो आहे बाळा, कारण तू थकला आहेस. मी तुला एक असा मंत्र देत आहे जो तुझे नशीब बदलून टाकेल. हा मंत्र तुला लाखो रुपयांच्या शक्तीपेक्षा अधिक जास्त शक्ती ऊर्जा देईल. पण एकच अट आहे, हा मंत्र शेवटपर्यंत ऐक. दत्तगुरू महाराजांचा हा मंत्र जो हजारो वर्षापासून केवळ दुर्मिळ लोकांपर्यंत पोहोचलेला आहे. आणि हा मंत्र तुला मिळतोय कारण तू निवडलेला आहेस. बाकी लाखो लोकांमध्ये तू माझं ऐक. हे शब्द फक्त शब्द नाहीत, हे ब्रह्मवाक्य आहेत. हा मंत्र ऐकतानाच तुझ्या आयुष्यात काय घडतंय हे तुला जाणवेल. बाळा, तुझ्या बँकेच्या खात्यामध्ये पैसे शिल्लक नाही हे मलाही माहीत आहे. आज हे बदलेल. फक्त हा मंत्र शेवटपर्यंत ऐक, कारण या मंत्रातील प्रत्येक अक्षर श्री दत्तगुरूंच्या चरणामधील वाहून आलेले अक्षर आहे. हा मंत्र तुझ्या नशिबाचे दार ठोठावेल आणि जो दरवाजा आजपर्यंत उघडलेला नव्हता तो आज उघडेल. ज्यांनी हा मंत्र अर्धवट सोडला त्यांचं स्वप्न अपूर्ण राहिलं. पण तू असं करू नकोस. हा मंत्र शेवटपर्यंत ऐक आणि मग चमत्कार बघ. तुमच्या घरात भरभराट येणार आहे, हे माझं वचन आहे. आता वेळ आली आहे. मी स्वतः पुढे येऊन तुझी वेळ बदलेल. फक्त क्षणभर शांत बस, कारण हे क्षण सामान्य क्षण नाही. ही वेळ म्हणजे स्वतः दत्तगुरू महाराज तुला हात देण्यासाठी खाली उतरले आहेत. तू आतापर्यंत कितीही रडलास, कितीही धडपडलास, कितीही हार मानलीस, पण आता फक्त एकदाच हा मंत्र शेवटपर्यंत ऐक. हे शब्द नाहीत, ही माझी कृपा आहे, माझे वचन आहे, माझे अस्तित्व आहे. जेव्हा तुला शेवटचे शब्द ऐकू येतील तेव्हा तुझ्या जीवनातील कर्ज, गरिबी, नकारात्मकता हे सर्व नाहीसे होणार आहे. तर तू मध्येच थांबलास तर ते सर्व पुन्हा परत येईल. म्हणून आता निवड तुझी आहे. बाळा, तुला पैशाचं गुप्त दार उघडायचं आहे का झगडत राहायचं आहे? शांतपणे, भक्तीने हा मंत्र शेवटपर्यंत ऐक. ज्यांचं हृदय थांबत नाही त्याच्या जीवनात चमत्कार घडतो. आता डोळे मीट, श्वास थांबव आणि हा मंत्र डोळे मिटून ऐक. हेच तुझं धन आहे, हेच तुझं उत्तर आहे, हेच तुझं भवितव्य आहे. भक्तांनो, जर तुम्हाला पैशाची गरज असेल, पैशामुळे तुमची कामे अपूर्ण राहिली असेल, खूप जास्त त्याचा मोबदला मिळत नसेल, तर हा मंत्र श्रद्धेने ऐका आणि 3 स्वामी भक्तांपर्यंत आणि हा मंत्र शेअर करा. तुम्ही कोणत्या भागातून आहात, हा व्हिडिओ पाहत आहात तेही आम्हाला सांगा. म्हणजे आम्हालाही समजेल की हा मंत्र किती स्वामी भक्तांपर्यंत पोहोचलेला आहे. भक्तांनो, कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. जास्त वेळ न लावता आता आपण या मंत्र जपाला सुरुवात करूया. ओम नमो गुरुदत्तात्रय धनं प्रदाय स्वाहा. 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 ओम नमो गुरुदत्तात्रय धनं प्रदाय स्वाहा.
ओम नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। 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 ओम नमो गुरु
गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ओम नमो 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 गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा।
ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा।
ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय
गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो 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 गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा।
ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा।
ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो गुरुदत्तात्रय धनंप्रदाय स्वाहा। ॐ नमो